कोरोना ला लेके सीएम भूपेश बघेल करिस महत्वपूर्ण बैठक, लिहिस वर्तमान स्थिति के जायजा। कोरोना ला देखत हुए जम्मो जिला म अलर्ट जारी। लॉकडाउन ला लेके कहिस सब्बो वर्ग ले चर्चा अउ परिस्थिति देख के लेहे जाही निर्णय। राजनांदगांव के गंडई म राष्ट्रमाता सावित्री बाई फुले जयंती अउ सम्मान कार्यक्रम म सीएम भूपेश बघेल होइस शामिल। छुईखदान अउ गंडई क्षेत्र ल 58 करोड़ ले जादा के विकास कार्य के दिहिस सौगात। धन्वंतरी जेनरिक मेडिकल स्टोर के घलो करिस शुभारंभ। कोरोना ल देखत हुए अब महाविद्यालयीन परीक्षा म घलो देखे ल मिलत हे फेरबदल। बाढ़त कोरोना के संक्रमण ल देखत हुए रविशंकर विश्वविद्यालय ह सेमेस्टर परीक्षा समय सारणी ल करिस रद्द। नवा बछर म प्रदेशवासी मन ल मुख्यमंत्री भूपेश बघेल के एक अउ सौगात। मुख्यमंत्री बघेल अपन निवास कार्यालय से डायरेक्ट भवन अनुज्ञा प्रणाली के करिस शुभारंभ। अपन आशियाना बर प्रदेशवासी मन ल मात्र अब 1 सेकंड म भवन के मिलही अनुज्ञा, लाखों नागरिक मन ल मिलही राहत। नवा रायपुर के निर्माण म विस्थापित होए किसान मन अब शुरू करिन अनिश्चितकालीन धरना। पुनर्वास नीति के लाभ नइ मिले के मांग करत हुए एनआरडीए कार्यालय के किसान मन करिन घेराव। प्रदेश म 15 से 18 बछर के लइका मन ल कोरोना के टीका लगना होइस शुरू। राजधानी के 57 केंद्र मन म टीकाकरण महाअभियान के होइस शुरुआत। स्कूल अउ कॉलेज म घलो बनाए गए हे टीकाकरण केंद्र। वैक्सीनेशन बर किशोर मन म देखे ल मिलत हे उत्साह। बलरामपुर म देखे ल मिलिस शराब बिक्री के पुरजोर विरोध। शंकरगढ़ के साप्ताहिक बाजार म विवादित देसी शराब हड़िया के खुलेआम बिक्री के महिला मन करिन विरोध। आक्रोशित महिला मन भुइयां म बोहाइन शराब। नगरीय निकाय चुनाव के बाद अब भिलाई चरोदा म निर्मल कोसरे बनिस मेयर, त कृष्णा चंद्रशेखर ल चुने गइस सभापति। सारंगढ़ म घलो सोनी बंजारे निर्विरोध चुने गइस नगर पंचायत अध्यक्ष। अउ कवर्धा म शराब दुकान हटवाए बर लगातार करे जात हे प्रदर्शन। शराब दुकान हटाए के मांग करइया मन अनोखा तरह ले रखिस अपन मांग। भैंस के आघू बीन बजा के शराब दुकान के करिस विरोध।